નમસ્કાર દર્શક મિત્રો બોટાદ દસ્તક ન્યૂઝમાં આપનું હાર્દિક સ્વાગત છે અને હું છું એલડી મકવાણા આપ જોઈ રહ્યા છો બોટાદ દસ્તક ન્યૂઝ હવે પછીના સમાચાર વિગતવાર દર્શક મિત્રો આપ જોઈ રહ્યા છો અશોક કુમાર જે આર્મીમાં છે અને આર્મીમાં એન્જિનિયર છે તે આખી જે પહેલગામ હુમલા જે છે એની પૂરી ડિટેલ કહે છે અને એ ડિટેલ સાંભળી આપને આ સરકાર ઉપર ધૃણા થશે અને આ સરકાર કેવી છે ये अपने ख्याल આવશે કારણ કે સરકાર આવા ઉપર રહેને सबकला कराये छे એવું આ अशोक कुमार आर्मी मैन जे એન્જિનિયર છે એનું કેવું છે મોટા દસક ન્યૂઝ એલડી મકવાણા બોટા મેં अशोक कुमार બાજી સેના મે એક સિનિયર અધિકારી હું આજ મે ગયસે મુદ્દે મે વિચાર رکھ રહા હું જો મેરે विवेक पे भारी पड़ता है पहलगाम हमला जो जनता को दिखाया गया वो पूरा सच नहीं है हमले के समय खुफिया जानकारी की विफलता और तत्काल मीडिया की कहानी ये सभी गंभीर सवाल खड़े करती है अपनी सेवा के वर्षों में मैंने कई ऑपरेशन देखे हैं लेकिन ये अलग परिस्थिति थी, थी ये सारे साइन ये सभी एक झूठे फॉल्स फ्लैग ऑपरेशन की संभावना की ओर इशारा करते हैं एक ऐसा हमला जो बाहर से तो आतंकवाद दिखे लेकिन वास्तव में अंदरूनी राजनीतिक उद्देश्यों को पूरा करते हैं सबसे ज़्यादा दर्दनाक बात यह थी कि हमारे सैनिक हमारे सिपाही ज़मीन पर पड़े थे और कई घंटों तक कोई नहीं उठा उनको उठाने आया ना कोई मेडिकल सहायता आई ना कोई कमांड ऑफिसर आया ऐसा लग रहा था कि ये सब कुछ पहले से ही निर्धारित हो एक सैनिक के रूप में, में मेरा कर्तव्य सिर्फ सीमाओं की रक्षा करना नहीं बल्कि सच्चाई की भी रक्षा करना है धोखे के सामने चुप रहना देशभक्ति नहीं सच बाहर आना ही चाहिए चाहे वो कितना भी इनकन्वीनियन क्यों ना हो